नमस्ते प्रणाम कैसन बानी जा रउआ सभे। आशा करत तानी कि रउआ सभे मस्त होखम जा स्वस्थ होखम जा। हाँ जी, हम बहुत प्यारा एक लोकप्रिय गीत लाइल बानी रउआ लोग के सामने। बहुत प्यारा वो गीत के बोल बा, राह चली ना त टोके ना सोनार सैया जी। तो देखी का ई गाना के भाव बा, चली आई पूरा गाना में रउआ सभे के बहुत प्यारा प्यारा भाव मिली। ई गाना के करीना पांडे जी के थ्रू गावल गईल बा। ई गाना के हम अपन वॉइस में सुनावल चाहतनी। कमेंट में ज़रूर बताइम जा कैसन लागत हा। राह चलीला त टोकेला सोनार सैया जी। राह चलीला त टोकेला सोनार सैया जी। काहे नथिया गढ़वाला उधार सैया जी। काहे नथिया गढ़वाला उधार सैया जी। वो अपन पति जी से बोलत तड़ी कि काहे खातिर उधारे रउआ नथिया लेके अइनी हा। वो सोनार रोकताड़े टोकताड़े बोलताड़े। ये हमनी के भोजपुर भाषा के बोली है रोकल टोकल। त जाहिर सी बात बा कि कोई उधारे ले जाए तो ज़रूरे बोली तो बुरा लागी उनकर मेहरारू के, कोई भी होके। तो देखिए उनकर मेहरारू के का भाव बा। राह चलीला त टोकेला सोनार सैया जी। काहे नथिया गढ़वाला उधार सैया जी। काहे नथिया गढ़वाला उधार सैया जी। चली धके रहिया चाहे चली धके गली। कहेला कि हेने आव सोना काली। चली धके रहिया चाहे चली धके गली। कहेला कि हेने आव सोना काली। जदि करत होइब हमारा से प्यार राजा जी। देखी का भाव बा। जब भी बाहर निकलेली तो सोनार बहुत बेरहमी से रोकेलन टोकेलन, अच्छा ना लगेला केहू के मेहरारू के। तो देखिए वो का कहत ताड़ी अपन पति देव से, जदि करत होइब हमारा से प्यार सैया जी। जाके अजुए चुका द उधार राजा जी। जाके अजुए चुका द उधार सैया जी। सजी सवारी जब पेन्हिला गहनावा पड़ जाला फीकर जब देला और हनावा। सही बात बा। वो जब भी कोई रोकेला टोकेला रास्ता में भाई ये उधारे लेगुल बड़न तो सही बात बा कि जब जब पहला पे याद आवेला तो अच्छा ना लगेला। सजी सवारी जब पेन्हिला गहनावा पड़ जाला फीकर जब देला और हनावा। बड़ी मुश्किल भइल बा बचल राजा जी। बड़ी मुश्किल भइल बा बचल राजा जी। काहे नथिया गढ़वाला उधार सैया जी। काहे नथिया गढ़वाला उधार सैया जी। राह चलीला त टोकेला सोनार सैया जी। राह चलीला त टोकेला सोनार राजा जी। काहे नथिया गढ़वाला उधार सैया जी। काहे नथिया गढ़वाला उधार सैया जी। अगर रउआ लोग के हमार वॉइस पसंद आवत हुई
तो प्लीज़ लाइक कमेंट शेयर सब्सक्राइब जरूर करम जा, कमेंट में जरूर बताइब जा कि कैसन लागल।